मैं धरमलाल कौशिक विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जउन पद ला मैं धारण करइया हंव, ओकर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। मैं सुशांत शुक्ला विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जउन पद ला मैं धारण करइया हंव, ओकर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। मैं राघवेंद्र कुमार सिंह विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जउन पद ला मैं धारण करइया हंव, ओकर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। मैं व्यास कश्यप विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जउन पद ला मैं धारण करइया हंव, ओखर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। मैं राम कुमार यादव विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव कि मैं ईश्वर के शपथ लेत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जउन पद ला मैं धारण करइया हंव, ओकर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं शेषराज हरवंश विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जउन पद ला मैं धारण करइया हंव, ओकर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। जय छत्तीसगढ़, जय संविधान। जोहार संगवारी हो, मैं चातुरी नंद विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जउन पद म मैं धारण करइया हंव, ओखर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं संपत अग्रवाल विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जौन पद ला मैं धारण करइया हंव, ओखर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निर्वहन करिहंव। मैं कविता प्राण लहरे विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। मैं ईश्वर ल शपथ लेथंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म श्रद्धा और निष्ठा रइहंव। मैं भारत के प्रभुता और अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव और जौन पद में मैं धारण करिहंव, ओकर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। मैं संदीप साहू विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहूं। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखहूं अउ जौन पद ला मैं धारण करइया हंव, ओकर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहूं। जय भारत, जय छत्तीसगढ़, साहेब बंदगी। मैं टंक राम वर्मा विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ल अक्षुण्ण बनाए रहिहौं अउ जौन पद ल मैं धारण करिहौं, ओकर कर्तव्य ल श्रद्धापूर्वक निभाहौं। मैं अनुज शर्मा, विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहौं। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहौं अउ जौन पद ला मैं धारण करइया हंव, ओखर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहौं। जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ी। मैं बृजमोहन अग्रवाल विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव कि मैं ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहूँ। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहूँ अउ जौन पद ला मैं धारण करइया हंव, ओखर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहूँ। जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय जय श्री राम। मैं अनिला भेंडिया विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव, मैं विधि के स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जौन पद ला मैं धारण करिहंव, ओखर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। धन्यवाद। मैं कुंवर सिंह निषाद विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जौन पद ला मैं धारण करइया हंव, ओकर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी। मैं भूपेश बघेल विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जौन पद ला मैं धारण करइया हंव, ओखर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। धन्यवाद। मैं ललित चंद्राकर विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ला स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहूँ। मैं भारत के प्रभुत्व अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहूँ अउ जौन पद ला मैं धारण करइया हंव, ओकर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहूँ। जय भारत, जय छत्तीसगढ़। मैं गजेंद्र यादव विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान में सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जौन पद ला मैं धारण करत हंव, ओकर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहूँ। जय भारत, जय छत्तीसगढ़, जय श्री राम। मैं दीपेश साहू विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि ले स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा अउ निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता अउ अखंडता ला अक्षुण्ण बनाए रखिहंव अउ जेन पद ला मैं धारण करइया हंव, ओखर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहंव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय जय श्री राम। मैं आसाराम नेताम विधानसभा के सदस्य निर्वाचित होए हंव। ईश्वर के शपथ लेवत हंव कि मैं विधि के स्थापित भारत के संविधान म सही श्रद्धा और निष्ठा रखिहंव। मैं भारत के प्रभुता और अखंडता ला सहिष्णुता बनाए रखिहंव और जौन पद ला मैं धारण करइहंव, ओकर कर्तव्य ला श्रद्धापूर्वक निभाहूँ। जय जोहार।